शक हेवय, यानी कि लड़का बगल वाला के साथ। कैसे डायरेक्टली बोल सकते हो कि वही लड़का लेके भागा होगा? मोला शुरू में बोलिस कि 2 दिन में तोर लइका ला दे, ओकर बाद बोलत हे कि एसपी साहब, टीआई साहब बोलथे कि मतलब साल भर भी लग जाथे, 2 साल भी लग जाथे। अंदर जान नहीं दिस हे वो पुलिस वाला ह हमन ला। यहाँ पे पुलिस के ऊपर काफी गंभीर आरोप लगे। आपको बता दें कि 14 साल की एक नाबालिग कई दिनों से लापता है। अभी भी आप मन लगा के देख लो, ये दे फोन है, अगर उठा दे होता। ये कौन है तृप्ति साहू जिसका नाम ले रहे हो आप? एक 2 स्टार है, सब इंस्पेक्टर हूँ बोलते हैं सिविल लाइन का। निकलिस हेवय त अउ ताला लगा के ओमन ह, 15 दिन हो गए घर से गायब हे ओखर माँ, ओखर भाई ला। बिलासपुर जिले के सिविल लाइन थाना क्षेत्र से बेहद ही गंभीर मामला निकलकर सामने। इसमें एक 14 साल की मासूम पिछले कई दिनों से लापता है। यहाँ पे पुलिस पर भी काफी गंभीर आरोप लग रहा है। ये बात करते हैं परिजनों से, कब आपकी जो नाबालिग गायब हुई थी, इसकी क्या शिकायत आप थाने में दर्ज कराई हैं? हाँ, हाँ। कब से लापता, पूरा डिटेल में बताएंगे। 17 तारीख से, हाँ, 17 तारीख से लापता है लड़की ह। हाँ। अउ आपको कब पता चला और थाने में शिकायत कब की? 17 तारीख के रात में पता चलिस हे 5 बजे सुबह। किसी के ऊपर शक है? शक हेवय, यानी कि लड़का बगल वाला के साथ। कैसे डायरेक्टली बोल सकते हो कि वही लड़का लेके भागा होगा? अब लड़ाई झगड़ा होए रहिस हे वो लड़का के साथ में, वो लड़का वाला के ओखर अम्मा ह लड़ाई झगड़ा बोले रहिस हे, मोर बेटा के साथ बातचीत करथे कहिके। हाँ, त हमन ला शक हेवय, यानी कि वो लड़का के साथ गे, मोबाइल बंद हेवय लड़का के, निकलिस हेवय त अउ ताला लगा के ओमन ह, 15 दिन हो गए घर से गायब हे ओखर माँ, ओखर भाई मन। थाने में शिकायत कराए? हाँ, थाना में शिकायत कराए हम लोग। क्या बोल रहे हैं? वो बोलत हे, मत थाना, 1 साल लग जाही, 2 साल बोलत हे, अउ थाना में बार बार मत आवा, शिकायत मत करा थाना में आके, अइसे बोलत हे। तो एसपी के पास गए थे इसकी शिकायत करने? हाँ, एसपी के साथ गए, वो बोलिस हे, अंदर जान नहीं दिस हे वो पुलिस वाला ह हमन ला। यहाँ पे पुलिस के ऊपर काफी गंभीर आरोप लगे। आपको बता दें कि 14 साल की एक नाबालिग कई दिनों से लापता है। उनके पिताजी से बात करते हैं, आपका क्या कुछ आरोप है और आप जब थाने गए थे तो आपके साथ किस तरीके का व्यवहार हुआ? बस गुरु जी यही कहिथे कि मोला शुरू में बोलिस कि 2 दिन में तोर लइका ला दे, ओकर बाद बोलत हे कि एसपी साहब, टीआई साहब बोलथे कि मतलब साल भर भी लग जाथे, 2 साल भी लग जाथे, अइसे कहिके कहत हे मोला। अब बैठा जाता हूँ तो बार बार आता है, ऐसे करके मोला मतलब बोलत हे, तो ओकरे दरवाजा में जाहूँ ना गुरुजी, अउ कहूँ तो जा नहीं सकव ना, नहीं तो फिर बैठ ऐसे कहिके बोलथे ओ मेर के मन ह। अब फोन लगाता हूँ तृप्ति साहू सर ला, तो फोन उठाबे नहीं करे। आज अभी भी आप मन लगा के देख लो, ये दे फोन है, अगर उठा दे होता। ये कौन है तृप्ति साहू जिसका नाम ले रहे हो आप? एक 2 स्टार है, सब इंस्पेक्टर हूँ बोलते हैं सिविल लाइन का, सब इंस्पेक्टर ही सर है। हाँ, अब फोन ही नहीं उठाता। रोज दोनों नंबर में 10-10 बार, 12-12 बार लगाता हूँ। आपके सामने ये दे फोन है, ये देख लो, अगर फोन उठा लेगा वो, अगर चलिए लगाइए फोन, देखते हैं उठाते हैं कि नहीं। देख लो सर, ये दे देख लीजिए, ये दे लगा रहा हूँ। आप लगाइए। आपको बता दें कि काफी बेहद ही चिंताजनक मामला है, जिसमें 14 साल की नाबालिग पिछले कई दिनों से लापता है। यहाँ पे पुलिस को कॉल किया जा रहा है, पर ये नंबर आपका गलत है क्या? देखिए भी अच्छे से। नहीं, नहीं, वही नंबर है सर। चलिए, यहाँ पे पुलिस को कॉल लगाया जा रहा है। ये काफी परेशान परिजन है, कब से दर दर भटक रहे हैं अपनी बच्ची को तलाशने के लिए। यहाँ पे पुलिस से गुहार लगाई जा रही है, पर इनका ये आरोप है कि अभी तक पुलिस कोई जांच नहीं करी। एफआईआर दर्ज हुई है कि नहीं, शिकायत करे थे ना आप, एफआईआर हुई है? हाँ सर, हाँ सर। मेरा लगभग मैं 27-28 बार मैं सिविल लाइन थाना जा चुका हूँ गुरुजी। स्पीकर में डालिए। हाँ। इनका आरोप है कि पुलिस वाले फोन नहीं उठाते हैं। अभी ये फोन लगाए हैं, स्पीकर में डाल रहे हैं। और नंबर है, उसको भी देख सकते हैं आप। चलिए, हम अभी फोन नहीं उठा रहे, हम पुलिस अधिकारियों से बात करने का प्रयास करेंगे और सिटी भास्कर न्यूज की टीम प्रयास करेगी कि कहीं ना कहीं इनको मदद मिल सके। इनका काफी गंभीर आरोप पुलिस के ऊपर लग रहा है। अब देखो पूरे मामले के बाद पुलिस क्या कुछ एक्शन लेते हैं और पुलिस विभाग के आला अधिकारी किस तरीके का इस पूरे मामले में जांच करेंगे और कब तक इनकी जो 14 साल की मासूम है उसे वापस लेकर आया जाता है। कैमरामैन मनु सिंह के साथ जिया खान, सीजी भास्कर।